अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉरिशी प्रोग्राम में भली कार मैं तवनी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉरिशी प्रोग्राम में गाल कंदासी अहम जेका डेवलपमेंट थी है। अज जेको एपेक्स कमेटी जो इजलास थियो वाज़िर है तो मुल्क में केतरे वक्त का गैर कानूनी तौर जेके परदेही मुख्तलिफ मुल्कन में खास करे अफगान पनाहगीर या बेन मुल्कन जा जेके गैर कानूनी तौर पाकिस्तान में तरसियल आइन उन जे हवाले से केतराई अफवाह गर्दिश करे रहा हा। मुल्क में अमन अमान जी जेका बदतरीन सूरत हाल है उन में उन इन्वॉल्वमेंट जा केतराई सबूत मिलण का पोइ अज फाइनली जो वज़ीर दाखिला है सरफराज बुगटी उन पारां चयो वियो आहे त पाकिस्तान में जेके भी गैर कानूनी तौर रहंदड़ परदेही आहिनि या तारकीन वतन आहिनि उन्हनि खे मुल्क बदर करण जो फैसलो कयो वियो आहे। जेका डेडलाइन ॾिनी वई आहे उहा 1 नवंबर 1 नवंबर ॾिनी वई आहे ऐं इहो फैसलो कयो वियो आहे त जिन वटि अणपूरा काग़ज़ आहिनि या जाली शनाख्ती कार्डनि जे ज़रिए रहियल आहिनि उन्हनि खे वापसि उन्हनि जे मुल्क उमाणियो वेंदो। जेकॾहिं उहे नथा वञनि त उन्हनि खे डिपोर्ट कयो वेंदो। इन्हनि जूं जेके जाइदादूं आहिनि उहे पिणु ज़ब्त कयूं वेंदियूं ऐं टास्क फोर्स पारां गैर मुल्की जेके आहिनि परदेही आहिनि उन्हनि जी प्रॉपर्टी के ख़िलाफ़ उन्हनि खे कार्रवाई जो इख्तियार पिणु ॾिनो वेंदो। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर एनालिस्ट हसन अस्करी साहब ज्वाइन कयो। अस्करी साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। अस्करी साहब, आज बड़ी अहम डेवलपमेंट हुई है जो गैर कानूनी तौर पर तारकीन वतन पाकिस्तान में जिनकी तादाद जो है वो लाखों में है, वो आबाद है, उनके हवाले से बड़ा अहम फैसला आज किया है हुकूमत ने कि उनको वापस भेजा जाएगा। क्या कहेंगे आप? देखिए, असूली तौर पर तो ये बात दुरुस्त है और फैसला भी सही है कि जो लोग पाकिस्तान में गैर कानूनी तौर पर आबाद हैं, गैर मुल्की हैं, गैर कानूनी तौर पर आबाद हैं, उनको यहाँ नहीं होना चाहिए, क्योंकि बहुत से जराइम में और टेररिज्म में हमने देखा है कि खासकर अफगान महाजरीन की बैकग्राउंड वाले लोग हमें उसमें नज़र आते हैं कि अफगानिस्तान का बॉर्डर करके आते हैं और यहाँ टेररिज्म में इन्वॉल्व होते हैं। तो असूली तौर पर तो ये बात सही है और लेकिन इसमें मसला जो सबसे बड़ा हमें नजर आता है वो है इसके नफाज का, इम्प्लीमेंटेशन का। क्योंकि जैसा आपने कहा कि ये बहुत बड़ी तादाद है और तकरीबन जो अफगान हैं जो कि जिनके मुतालिक समझा जाता है कि वो रजिस्टर्ड नहीं है, नॉन रजिस्टर्ड अफगान, उनकी तादाद तकरीबन 1 मिलियन से ऊपर है। उसके अलावा कुछ और भी गैर मुल्की पाकिस्तान के अंदर हैं। और फिर यह है कि ये एक खास इलाके में नहीं रहते बल्कि कराची से शुरू करके खैबर तक हर जगह अफगान मौजूद हैं। तो इतनी बड़ी तादाद में से आप कितने लोगों को निकाल सकेंगे? हमारी रियासत की कैपेबिलिटीज क्या हैं? पहली तो बात ये है। दूसरा, इसमें जो मसला पैदा होता है कि आज से तकरीबन 5 साल पहले या 6 साल पहले इसी किस्म की कोशिश हुई थी और वो कामयाब नहीं हो सकी और उसमें जो सबसे बड़ी शिकायत पैदा हुई थी कि जो अफगान महाजरीन को, अनऑथोराइज्ड अफगान को तलाश करते हुए बहुत से जो हमारे पख्तून पाकिस्तानी पख्तून थे वो हरेसमेंट का शिकार, पुलिस की हरेसमेंट का शिकार हुए, जिससे कि बहुत सी शिकायत जो है वो पैदा हुई। इसके साथ साथ तीसरी बात जो अहम है वो ये है कि बॉर्डर सिक्योरिटी जो पाकिस्तान अफगान बॉर्डर है, जब तक आप वहां सिक्योरिटी को एनहांस नहीं करते, आमदोरफ्त को नहीं रोकते, क्योंकि टेररिस्ट जो आके बम चलाते हैं वो क्रॉस करके आते हैं और आके कार्रवाई करते हैं और हम डॉलर की स्मगलिंग की सुनते हैं पाकिस्तान से अफगानिस्तान को और सामान का। तो अगर बॉर्डर की सिक्योरिटी को बेहतर कर दिया जाए, वहां ऐसे लोग रखे जाएं जो कानून के मुताबिक और रसूल के मुताबिक चलें और किसी असर और रसूख के वजह से या पैसे की वजह से अनऑथोराइज्ड एक्टिविटीज की इजाजत ना दें, तब भी पाकिस्तान के हालात बेहतर हो सकते हैं। तो सिर्फ निकालना काफी नहीं है बल्कि आपको उसके साथ साथ बहुत से और इकदाम भी करने पड़ेंगे, तब ये मसला हल होगा। अस्करी साहब, अभी तो उन्होंने पूरा प्लान बनाया है कि कमेटियां तश्कील दी जाएंगी जिलाई सतह पर, सूबाई सतह पर, डिवीजन सतह पर। इम्प्लीमेंटेशन के हवाले से इम्प्लीमेंट नहीं हो पाता, ये बात बिल्कुल आपने वाजे कही। माजी में भी हमने इस तरह के ऑपरेशंस देखे। देखिए, हमारी जो गवर्नमेंट की जो यानी ब्यूरोक्रेसी की जो एफिशिएंसी है उसके हिसाब से तो हमें अंदाजा होता है कि शायद उतनी एफिशिएंसी और इतनी बाकायदगी से ये काम ना हो सके जितना कि इसके लिए जरूरी है। दूसरे उसके अलावा ये है कि इसमें बहुत से बेगुनाह लोग भी हैं होंगे जिनको आप खराब करेंगे, तो इसलिए इस जो फैसले हुए हैं डिपेंड करता है कि नाफिज आप किस तरह करते हैं और उसके साथ साथ आइंदा के लिए बॉर्डर सिक्योरिटी को किस तरह बढ़ाते हैं। आखिर लोग बॉर्डर क्रॉस करते हैं
स्मगलिंग भी होती है पाकिस्तान अफगानिस्तान बॉर्डर के ऊपर। जाहिर है कि उनसे कुछ लोग फायदा उठाते हैं। देखिए ना, स्मगलिंग से और अनऑथराइज्ड लोगों के आने जाने से बहुत से लोगों को फायदे होते हैं, तो उन मुफादात को भी कंट्रोल करना जरूरी है। एक चैलेंजिंग टास्क है, मुश्किल टास्क है, लेकिन अगर कोशिश करें तो ये मसला कम हो सकता है, गालबन शायद खत्म ना हो। अस्करी साहब, आखिरी सवाल आपसे, ये फैसला किन चीजों को मद्देनजर रखते हुए देखा गया? इस वक्त मुल्क में अमन अमान की जो बदतरीन सूरत हाल है, आए दिन बम धमाके होते हैं और फोर्सेस को टारगेट किया जाता है, आप समझ रहे हैं कि मेन फैक्टर जो है वो यही है? जी, आपकी बात, दो फैक्टर हैं इसमें। एक तो फैक्टर आपने बड़ा वाज़ेह तौर पर बता दिया कि जो हमारे यहाँ सुसाइड बॉम्बिंग के अभी जो इंसिडेंट्स हुए हैं बलूचिस्तान के अंदर और केपी के अंदर, और इससे पहले भी होते चले आ रहे हैं, एक तो अमन व अमान की सूरत हाल है। दूसरा जो स्मगलिंग का मसला है, खासकर डॉलर की प्राइस जो ऊपर जा रही थी, जब हुकूमत ने डॉलर के सिलसिले में सख्ती की है तो वो स्मगलिंग कम हुई, उससे आपने देखा कि रुपए की कीमत जो है वो बेहतर हुई है। तो ये दो फैक्टर हैं जिसकी वजह से उन्होंने सोचा है कि इस पॉलिसी को आगे परसू किया जाए, इससे जो है हालात बेहतर होंगे। तो हम देखेंगे कि इसकी इम्प्लीमेंटेशन कितनी होगी। इस पॉलिसी का दारोमदार इसके नफाज के ऊपर है। बहुत शुक्रिया अस्करी साहब, आपने अपना मौक़िफ़ देने के लिए हमें प्रोग्राम में ज्वाइन किया। नाज़रीन, सीनियर सियासी तजनिगार हसन अस्करी असां सां गॾु हुन जो चवणु हो त माज़ी में इन तरह जा ऐलान थिया आहिनि। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे, ॾिसणो इहो आहे त इन ते अमल केतिरे हद ताईं थिए थो। इन ते अमल करण ई हुकूमत जी सभ खां वॾी कामयाबी हूंदी। इन तरह जो ऐलान काफ़ी न आहे। वाज़े रहे त मुल्क में जेके गैर क़ानूनी तौर तरसियल परॾेही आहिनि, अफ़गानी आहिनि या ॿियनि मुल्कनि जा माण्हू आहिनि, उन्हनि खे वापसि मोकिलण जो, मुल्क बदर करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। अॼु जेका वज़ीर सरफराज़ बुगटी पारां प्रेस कॉन्फ्रेंस कई वई, उन में चवणो हो त एपेक्स कमेटी खां पोइ इहो फ़ैसिलो कयो आहे त अमन अमान जी जेका सूरत हाल आहे उहा तमामु घणी ख़राब थी चुकी आहे, जंहिंमें परॾेहिनि जे मुलविस हुजण जा पिण वाज़े सबूत थिया आहिनि। उन खां पोइ स्मगलिंग रोकण ऐं अमन अमान जी सूरत हाल खे बहितर करण जे हवाले सां इहो फ़ैसिलो कयो वियो आहे त 1 नवंबर ताईं जेका डेडलाइन ॾिनी वई आहे त समूरा जेके परॾेही आहिनि उहे पंहिंजनि मुल्कनि मां जिथां जिथां आया आहिनि उते वापसि हलिया वञनि, अदरवाइज़ उन्हनि खे डिपोर्ट कयो वेंदो। इन हवाले सां कमेटियूं पिण जेको आहे सो तश्कील ॾिनियूं वयूं आहिनि, ठाहियूं वयूं आहिनि। पर ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे, ॾिसणो इहो आहे त हुकूमत इन ते अमल केतिरो थी कराए सघे, इन जी इम्प्लीमेंट केतिरी थी थिए इन हुकुम ते। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। प्रोग्राम जे ॿिए हिसे में ॻाल्हि कंदासीं बिलावल भुट्टो ज़रदारी जे बयान ते। वाज़े रहे त बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त सॼे मुल्क में हुन पंहिंजे कारकुननि खे हिदायत कई आहे त हू चूंडुनि जी तयारी करनि ऐं 18 अक्टूबर ते वॾे जलसो पिणु कयो वेंदो। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त वक़्त ते चूंडुनि जो जेको मुतालबो आहे उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पीपल्स पार्टी जो आहे। बाक़ी जेके आहिनि से ॿियूं जमातूं ऐं ख़ासि करे हिकिड़ी जमात जेका हिकिड़ी पार्टी आहे उहा बहाना ॻोल्हे रही आहे। बिलावल जो चवणु हो त सिंध में जेके तरक़ियाती कमनि उन्हनि जा फंड जेके रोकिया विया आहिनि, इन हवाले सां निगरान वॾे वज़ीर ऐं इलेक्शन कमीशन सां पिणु ॻाल्हायो वेंदो ऐं बल्दियाती नुमाइंदनि खे फ़ाल रहण ऐं अवाम जी भलाई लाइ किरदारु अदा करण जो पिणु बिलावल भुट्टो ज़रदारी पारां चयो वियो आहे। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हाइण लाइ असांखे सीनियर सियासी तजनिगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन किया हुआ है। शाहीन साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शाहीन साहब, बड़ा एग्रेसिव बयान बिलावल भुट्टो ज़रदारी का है जिसमें उन्होंने काफ़ी चीज़ों को पॉइंट आउट किया है। सबसे पहले तो उन्होंने कहा कि ये मुतालबा सिर्फ पीपल्स पार्टी की तरफ से किया जा रहा है कि आम इंतखाबात अपने शेड्यूल पर अपने वक्त के मुताबिक होना चाहिए, क्या कहेंगे? बिल्कुल दुरुस्त बात है, और उनको जो है पीपल्स पार्टी को, बिलावल भुट्टो को मुसलसल 1 माह से ज़ायद हो चुका है जब से निगरान सेटअप आया है कि इंतखाबात का ऐलान किया जाए। और ये हकीकत भी है कि मुल्क के जितने इक़्तिसादी और सियासी बहरान हैं उनका कोई हल नहीं है जब तक कि मुल्क के अंदर एक मुंतखब हुकूमत नहीं आ जाती। और इक़्तिसादी बदहाली जो है ज़ोरों पे है। ठीक है, SIFC बना लें और उसको आर्मी चीफ के साथ बैठ के मामला हल करें, लेकिन जो मुस्तकिल हल होते हैं वो मुल्क के अवाम के मुंतखब करदा मुंतखब हुकूमत के ज़रिए और मुंतखब पार्लियामेंट के ज़रिए जो है वो इक़दामात पर जो है संजीदा फैसले किए जाते हैं और उसकी ऑनरशिप आवाम के हाथ में दी जाती है।
تو اس وقت صورتحال یہ ہے کہ پیپلز پارٹی کے علاوہ کوئی بھی جو ہے فوری طور پر آئین کے مطابق 90 دنوں میں الیکشن کی بات نہیں کر رہا. پی ٹی آئی کر رہی ہے, ضرور کر رہی ہے, پی ٹی آئی اور پیپلز پارٹی. لیکن پی ٹی آئی کی تو صورتحال یہ ہے کہ وہ اپنے کیے کا بھگت رہے ہیں. ان کے جو ہیں سربراہ وہ جو ہیں جیل کے اندر ہیں, اور سیکریٹری بھی جو ہیں قائم مقام ہیں, اور باقی جو ہے 2 پارٹیاں اس کے اندر سے بن چکی ہیں, ایک پنجاب میں اور ایک خیبر پختونخوا میں. تو لیکن پھر بھی اس کے باوجود ان کا موقف یہی ہے کہ انتخابات کرائے جائیں. لیکن اگر کوئی ایسی سیاسی جماعت جس کا جمہوری پس منظر ہو تو وہ پاکستان پیپلز پارٹی ہے, اور اس پہ بلاول جو ہیں بہت پہلے سے کہہ رہے تھے, اور وہ بتدریج کہہ رہے ہیں کہ ہم یہ آواز بلند کرتے رہیں گے, اور اس میں ان کا احتجاج کا بھی پروگرام ہے. کیونکہ جس طرح کے وہ اس کے ساتھ دلیل دے رہے ہیں کہ بھئی جو ہے لیول پلینگ فیلڈ نہیں دی جا رہی, سب سیاسی جماعتوں کے لیے یکساں جو ہے نا مواقع نہیں دیے جا رہے. اور یہ بات جو ہے نظر آ رہی ہے کہ جس طرح سندھ کے اندر جو جاری پروجیکٹ تھے, ایون سیلاب سمیت سیلاب کاروں کی جو آباد کاری اور ان کے گھروں کی تعمیر اور دیگر معاملات, ان کو بھی روک دیا گیا ہے, جو کہ بالکل غلط ہے کہ جو پہلے سے جاری پروجیکٹ تھے. جبکہ یہاں پنجاب کے اندر بہت سارے پروجیکٹ جو ہیں اب شروع کیے گئے ہیں, جس میں جو ہے سرسبز پنجاب اور دیگر پروجیکٹ شامل ہیں. تو یہ معاملات بڑے سنگین نوعیت کے ہیں, سنجیدہ نوعیت کے ہیں, اور 75 سال سے ہم مختلف قسم کے تجربہ کرتے آئے ہیں, اور کبھی کہیں جہاد کے پیچھے پڑ جاتے ہیں, کہیں مارشل لا لگا لیتے ہیں. آج ہمیں ہوش آ رہی ہے کہ 17 لاکھ رجسٹرڈ نہیں ہیں, انہیں نکالے بغیر بات نہیں ہو سکتی, اور ہمارا 40-45 روپے ذرا سا ہم نے جو ہے بارڈر کو کنٹرول کیا ہے تو وہ ڈالر کی جو ہے استحکام آ گیا روپے کا اس کے اندر. چینی کے اندر 50 روپے کا استحکام آ گیا. یہ بارڈر پہلے بھی موجود تھے, اور یہ سیکیورٹی فورسز پہلے بھی موجود تھی جن کا کام تھا کہ سمگلنگ کو روکیں. تو اس کے اندر کوئی سیاستدان جو ہے جا کر تو نہیں وہاں پہ سمگلنگ کروا رہے ہوتے. وہ تو جو ریاستی ادارے ہوتے ہیں جن کے معاملات جو ہے سیکیورٹی کے ہوتے ہیں وہ کرنے چاہیے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ جس طرح کی نگران حکومت جو ہے شہباز شریف صاحب نے بنوا دی ہے, اور سابق وہ جو ہے اپوزیشن لیڈر راجہ ریاض سے مل کے, وہ معاملات جو ہیں ملک کی سیاسی جو ہے استحکام کے حوالے سے بہتر نہیں ہوئے کہ جو انوار الحق کاکڑ صاحب ہیں وہ کوئی اس طرح کا فیصلہ ہی نہیں ہے کہ جس طرح گزشتہ روز جو ہے ایک سرونگ جنرل کو انہوں نے ناظرہ کا سربراہ بنا دیا. تو کیسے جو ہے انوار الحق اس کی ریکمنڈیشن کر سکتے ہیں؟ تو میں نہیں سمجھتا. لیکن اس طرح جب تک آپ سیاسی طور پہ سیاسی قوتوں کو سچائی کے ساتھ انگیج کر کے اور پوری طرح شامل کر کے تمام سیاسی قوتوں کو ٹھیک ہے نہیں کریں گے تو یہ معاملات حل نہیں ہوں گے. شاہین قریشی صاحب معاف کیجیے گا, آپ کو انٹرپٹ کر رہی ہوں. نون لیگ کے حوالے سے آپ کیا کہیے گا, آپ کا کیا تجزیہ ہوگا, جبکہ نون لیگ کی جانب سے کہا جا رہا ہے کہ نواز شریف صاحب نے واپسی کے لیے ٹکٹس بھی کروا لی ہیں؟ نہیں, بالکل نہیں جڑ سکتی. میں اس کے اندر 2 پوائنٹ آپ کو بتا دیتا ہوں جی. کہ سب سے پہلے تو جو ہے نون لیگ نے ان انتخابات کے اندر حلقہ بندیوں کی بات کی, اور گزشتہ روز کی جو بلاول کی آپ بریفنگ کی بات کر رہے ہیں تو بلاول صاحب نے یہ بات کی ہے کہ چونکہ اب حلقہ بندیوں کا کام آپ نے کر لیا تو الیکشن کی تاریخ کا اعلان کریں. جہاں تک آپ جو ہے نواز شریف صاحب کی بات کرنا چاہتی ہیں, ان کی حالت یہ ہے کہ وہ تو ابھی کیا دلچسپی لیں گے انتخابات میں, وہ تو صرف اپنے آنے کا جواز جو ہے پیدا کر رہے ہیں, ورنہ تو کوئی ایسی سرگرمی جو ہے وہ تو انہوں نے نہیں کی تھی کہ جی 90 دن میں ان کے مطابق انتخابات کرا دیے جائیں. اور جبکہ یہ ہے کہ پیپلز پارٹی کا موقف یہ تھا کہ جب جو ہے کونسل آف کامن انٹرسٹ کے اندر یہ کہا گیا کہ بھئی ہم جو ہے اس کو جو ہے مردم شماری کو تسلیم کر لیتے ہیں, تو انہوں نے کہا کہ ہم نے اس کو کوٹوں کے ذریعے لٹکنے سے بچانے کے لیے جو ہے موقع نہیں دیا تھا. ہم نے کہا ٹھیک ہے تسلیم کر لیا ہے, کیونکہ نشستوں کا اضافہ نہیں ہونا تو لہذا آگے بڑھیے. تو لیکن اب بھی جو ہے یہی صورتحال پیدا ہو گئی ہے کہ کہیں اعتراضات فافن نے کر دیے ہیں اس پہ. جہاں تک آپ نون لیگ کا کہیں گے, نون لیگ بڑی آڈ باتیں کر رہی ہے
کہ جی ابھی میں جو ہے سابق وزیر داخلہ رانا ثناء اللہ کی پریس کانفرنس سن رہا تھا، تو وہ یہ کہہ رہے تھے کہ وہ کوئی ڈیل کر کے نہیں گئے، نہ وہ ڈیل کر کے آ رہے ہیں، نہ وہ محکمہ زراعت کے ذریعے گئے تھے، نہ محکمہ زراعت کے لیے آ رہے ہیں۔ حقیقی بات تو یہ ہے کہ یہ جب پہلے بھی مشرف کے دور میں 10 سال کے لیے گئے تھے تو مسلم لیگ نون کہتی رہی کہ کوئی ڈیل کر کے نہیں گئے، پھر تاریخ نے، وقت نے، حالات نے اور دستاویزات نے ثابت کر دیا کہ وہ غلط بیانی کرتے رہے اور وہ جو ہے 10 سال کا معاہدہ کر کے گئے تھے۔ جی اس کے اندر ایک اضافہ کرنا ضروری ہے کہ بعد ازاں نون لیگ نے 5 سال کا معاہدہ تسلیم کر لیا تھا، لیکن وہ بھی جب دیکھا گیا تو وہ 10 سال کا معاہدہ تھا۔ اسی طرح اب جو ہے یہ جو گئے تھے انہیں وہ کہہ رہے ہیں جی انہیں دھکا دے کے نکالا گیا ہے۔ ساری دنیا کو پتہ ہے کس طرح گئے ہیں۔ اب ٹیلی ویژن کا دور ہے، پہلے جس طرح ماشاء اللہ لگتا تھا جب تو جو ہے اس طرح لوگ اپنی آنکھوں سے منظر نہیں دیکھتے تھے، اب تو سب کو دیکھتے رہے ہیں، سارے موبائل سے مذاکرے سنتے رہے ہیں، پریس کانفرنس سنتے رہے ہیں اور پلیٹلیٹس کا ذکر بھی سنتے رہے ہیں، اور اس کے بعد بھی یہ دیکھتے رہے ہیں کہ پھر انہوں نے گجرانوالہ میں جو ہے پی ڈی ایم کے جلسے میں نواز شریف نے جنرل باجوہ جنرل فیض کو ذمہ دار قرار دیا، لیکن ان کو ایکسٹینشن بھی دیتے ہیں۔ تو وہ کوئی ایسی سیاسی پالیسی یکساں رکھتے نہیں ہیں اور ادھر سے ادھر اور ادھر سے ادھر جو ہے وہ بات کر رہے ہیں۔ ان کے پاس کوئی ایسی سیاسی مضبوط بات نہیں ہے کہ جس کے اندر وزن ہو۔ آخر آج انہیں یہ کیا کہنے کی ثناء اللہ صاحب کو ضرورت پڑی کہ وہ جو ہے کسی سے سودا کر کے نہیں گئے، نہ ڈیل کر کے گئے، نہ ڈیل کر کے آ رہے ہیں، انہیں دھکا دے دیا گیا تھا، انہیں تو جلا وطن کر دیا گیا تھا۔ جلا وطن تھے کہ وہ علاج کی غرض سے گئے تھے۔ تو عوام کو اتنا بے وقوف سمجھنا، اتنا جو ہے پروپیگنڈے کو بنیاد بنانا۔ اب آپ دیکھیے پرسوں جو دو روز پہلے مریم نواز نے پہلا جلسہ لاہور میں شاہدرہ کے مقام پہ کیا، تو وہ ویڈیو جو ہے اور چینلز نے بھی چلائی ہے کہ وہاں پہ 21 تاریخ کو نواز شریف کے استقبال کے لیے زیادہ بندے لے جانوں کے لیے جو ہے موٹر سائیکل 125 کے جو ہے اعلانات کیے گئے کہ جو زیادہ بندے لے کے جائیں گے اور انہیں کھانا کھلائیں گے ان کو 125 دی جائیں گی۔ تو وہ بھی دیکھا گیا کہ وہاں پر جو ہے بہت پور شو ہوا، جس پہ آج انہوں نے رانا ثناء اللہ نے کہا کہ شاہدرے کا شو دیکھ کر یہ نہ سمجھا جائے کہ مسلم لیگ لاہور میں کمزور ہو چکی ہے۔ تو وہ کوئی اس طرح کی بات کر نہیں رہے ہیں۔ اسی طرح مریم صاحبہ نے پہلے کافی کے کپ کی بات کی تھی یا اس طرح کی جو وہ کر رہے ہیں، وہ میں نہیں سمجھتا کہ وہ سیاسی عمل ہے۔ نہ تو اقتصادی بدحالی پہ انہوں نے کوئی پروگرام دیا ہے، اور یہ ایک جملہ کہتے رہنا کہ نواز شریف آ رہا ہے، نواز شریف خوشحالی کی علامت ہے۔ نواز شریف نے تو جو ہے 16 ماہ کی حکومت جو ہے نون لیگ کی وزارت عظمیٰ میں اپنے حقیقی بھائی کے ذریعے کرائی ہے، اور بعد ازاں اتنے جو ہے ان سیریمونیسلی جو ہے مفتہ اسماعیل کو وزارت خزانہ سے ہٹا کر اور لندن میں وہیں پہ انہیں فارغ کر کے وہیں سے اسحاق ڈار کو جو ہے بھیجا تھا۔ اس کے بعد وہ کون سا ایسا میزائل یا توپ چلا سکتے ہیں یا بم پھاڑ سکتے ہیں کہ بھئی وہ کوئی ایسا اقتصادی فارمولہ رکھتے ہیں جس کے تحت عوام کی موجودہ جو صورتحال ہے، پاکستان کی جو بدحال معیشت ہے، اس کے اندر کیا ہو سکتا ہے۔ تو کوئی ایسا سیاسی پروگرام نہیں آیا، اور بلکہ دوسرا میں نے دلیل یہ دینی تھی کہ جس طرح ان کے جو ہیں دوسرے الائی جو ہیں مولانا فضل الرحمان، وہ پی آر او جو نون لیگ رابطہ کر رہے ہیں، اور ان کے یہ ریکارڈ کے اوپر بیان ہیں، ویڈیوز ہیں کہ نواز شریف کے استقبال کے لیے لوگ جوک در جوک جائیے۔ لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ ٹھیک ہے ان کا رائٹ ہے کہ وہ نواز شریف صاحب کے استقبال کو کروائیں، لیکن جب وہ یہ کہتے ہیں کہ سردیوں کی وجہ سے اور دہشت گردی کی وجہ سے انتخابات نہیں ہو سکتے، تو اس کا مطلب ہم کیا یہ لیں کہ جو ہے نواز شریف کے جو ہے ساتھ مل کر یہ انتخابات کی تاخیر چاہتے ہیں؟ دیکھیے وہ ان کے اتحادی ہیں۔ سندھ کے اندر بھی جو ہے پیپلز پارٹی کے خلاف اتحاد بنانے میں نون لیگ اور فضل الرحمان کی جماعت لگی ہوئی ہے، ادھر جی ڈی اے وغیرہ اور دیگر جماعتوں سے اور ایم کیو ایم سے مل کے۔ اسی طرح خیبر پختونخوا کی صورتحال ہے۔ تو میں کہنا یہ چاہتا ہوں کہ یہ اگر وہ سردیوں کے بہانے سے یا برف باری کے حوالے سے یا دہشت گردی کے حوالے سے جو ہے انتخابات میں تاخیر چاہتے ہیں،
تو اس کے پیچھے پھر یہ بھی مقصد لیا جانا چاہیے کہ کیا نون لیگ ہے. تو چونکہ نون لیگ نے کھل کر بات نہیں کی, یہ بات 100% جو ہے بلاول بھٹو زرداری کی درست ہے کہ واحد جماعت ہے جو انتخابات کو آئین کے مطابق 90 دن میں کرنے کی بات کر رہی ہے. اس سے پہلے پی ٹی آئی کا موقف ضرور تھا کہ جو ہے انتخابات 90 دن میں کرائے جائیں. تو یہ معاملہ بھی سپریم کورٹ میں گیا ہوا ہے. اب دیکھنا یہ ہے کہ جو آج سپریم کورٹ کی پروسیڈنگ ہوئی ہے اس میں پھر جو ہے منڈے تک جو ہے اجلاس ہو گیا, لیکن یہ کہہ دیا گیا ہے کہ سپریم کورٹ پروسیجر ایکٹ وغیرہ جو ہے اس پہ منڈے کو فیصلہ ہو جائے گا, یعنی وہ آخری دن ہے جس میں سنا جائے گا. اور اس کے بعد بہت سارے فیصلے منسوخ ہونے کا امکان ہے کہ اگر یہ طے ہو جائے کہ بھئی جو پارلیمنٹ نے جو ہے قانون بنایا کہ چیف جسٹس آف سپریم کورٹ 2 سینئر موسٹ ججز سے مل کر بینچوں کی تشکیل کریں گے, تو اس بنیاد پر چونکہ گزشتہ تمام کیسز میں, بہت سارے کیسز میں جو ہے موجودہ چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ یہ کہتے رہے ہیں کہ ان بینچز کی تشکیل غیر آئینی ہے اور غیر قانونی ہے. تو اگر وہ غیر قانونی قرار دے دیے گئے تو بہت سارے فیصلے ریورس ہونے کی طرف جو ہے چلے جائیں گے. اور اس کے اندر پھر یہ بھی ہے کہ پی ٹی آئی نے آلریڈی جو ہے 90 دنوں کے اندر الیکشن کرانے کے لیے سپریم کورٹ سے رجوع کر رکھا ہے, جبکہ گزشتہ روز بلاول بھٹو نے یہ کہا کہ اگر ہم پہلے احتجاج کریں گے اور اگر نہ ہوا تو ہم عدالت میں بھی جا سکتے ہیں کہ پاکستان میں 90 دنوں کے اندر آئین کے مطابق انتخابات کرنا ضروری ہے. بہت شکریہ شاہین قریشی صاحب, آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین, سینئر سیاسی زدنگار ऐं صحافी شاہین قریشی سے گڈ ہو. پروگرام کے سلسلے کے جاری رکھنداسیں. وقت تھو ہے مختصر وقفے جو, وٹھوں था وقفو. ویلکم بیک ناظرین. پروگرام کے سلسلے کے اگتے ودائینداسیں. پروگرام کے 3 حصے میں ॻाल्हि कंदासीं सकरंड वेझो ॻोठ माड़ी जलबाणी में पेश ईंदड़ अफ़सोसनाक वाक़ियो, जंहिंमें चई सघे थो त अदालत खां मथां क़तल कया विया, 4 ॻोठाणा शहीद कया विया, जिन जे मथां सिधियूं गोलियूं हलायूं वयूं, केतिराई ॼणा ज़ख़्मी थिया, जिन में औरतूं पिणु शामिल हुयूं. बदक़िस्मती या बदनसीबी इहा आहे जो उन्हनि ई ॻोठाणनि जे मथां दहशतगर्दी एक्ट तहत FIR भी दाख़िल कई वई आहे, जॾहिं त वॾे वज़ीर पारां जेका कमेटी जोड़ी वई हुई उहा पिणु वारसनि ताईं न पहुची सघी ऐं ॼण त उहा कमेटी गैर फ़ाल नज़र अचे थी. हिननि शहीदनि जो टीजो पिणु थी गुज़रियो, जंहिंमें पिटीशन दाख़िल करण जो ऐलान बि कयो वियो, जॾहिं त उन में सियासी समाजी धुरियुनि जे वॾे अंग पिणु शिरकत कई ऐं हिकिड़ी तहरीक हलाइण जो पिणु ऐलान कयो. इन समूरी सूरतहाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सियासी तजनिगार इनाम भट्टी साहब जॉइन कयो आहे. भट्टी साहब भलीकार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो. भट्टी साहब, छा चवंदो हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो जेको सकरंड में माड़ी जलबाणी में पेश आयो, जेका वहशत, जेका बर्बरियत ऐं जेका दहशतगर्दी चई सघे थो असांखे नज़र आई, बेगुनाह ॻोठाणा जिन जे हवाले सां को ॾोहारी रिकॉर्ड बि अञा ताईं न मिली सघियो, जेका FIR दाख़िल कई वई आहे उहा पिणु उन्हनि जे मथां दाख़िल कई वई, छा चवंदो? महिरबानी सभिन, इंतहाई अफ़सोसनाक आहे. मुंहिंजे ख़्याल में टंडे बहावल खां पोइ अहिड़े क़िस्म जो वाक़ियो सिंध में थियो आहे. ऐं टंडे बहावल वारे वाक़िए में बि तव्हांखे यादि हूंदो त माई जिंदो जे जॾहिं पुटनि खे मारियो वियो, हुनजे सॼे ख़ानदान में को मर्द कोन बचियो, त उन वक़्त जे हुकुमराननि फ़ौज सभिनी इहो ऐलान कयो त ही दहशतगर्द आहिनि, राज एजेंट आहिनि. ऐं नवाज़ शरीफ़ त उन्हनि ॾींहंनि ते हिते शायदि सिंध में दौरे ते आयल हुए ऐं हुन बि प्रेस कॉन्फ्रेंस में उहा शइ करे छॾी. हींअर बि साॻे ई तरीक़े सां उहा शइ जॾहिं थी त सिंध जे मौजूदा निगरान घरू वज़ीर जेको आहे सो अहिड़े ई क़िस्म जो ऐलान करे छॾियो. ऐं उन खां पोइ जॾहिं ॻाल्हि वाज़े थी, ख़बर पई त उहे ॻोठाणा हिकिड़ा हारी ऐं अहिड़ा हारी जिन खे पंहिंजे आम ज़िंदगी में कंहिं टेक्नोलॉजी सां बि एतिरी घणी हुननि जी वाबस्तगी न हुजे, उहे सिर्फ़ु इन जे करे मारिया विया जो छाकाणि त उनजे घरनि में जॾहिं फ़ौज ऐं पुलिस घिरण जी, रेंजर्स ऐं पुलिस जेका घरनि में घिरण जी कोशिशि कई त हुननि उन्हनि खे रोकियो, उन्हनि खां पुछियो ऐं जीअं जीअं उहे पुछंदा विया, निकिरंदा विया, त इहो वाक़ियो थियो. उन खां पोइ पहिरीं शर्त उन्हनि माइटनि खे वधीक हिरासा कयो वियो, उन्हनि खे न पोस्टमार्टम करणु ॾिनो वियो, न हुनजे लाइ उनखे लेटर पे मिलियो
न पुलिस उन्हनि जी का दाद रसी करण लाइ तयारु हुई। जॾहिं हू मुज़ाहिरो धरणो हणी रोड ते वेठा त उन खां पोइ उहा FIR बि दाख़िल थी, जेका उन्हनि जे मालिकनि जे मर्ज़ी सां जेतिरो उन्हनि खां थी सघियो ऐं उन में पुलिस खे या रेंजर्स खे ऐं उन वक़्त में जेके बि मुलविस ॿिया जेके बि एजेंसियूं या बिना नालनि जो FIR उन्हनि जी थी। पर 2 ॾींहंनि खां पोइ वरी ख़बर पई त ख़ुदि रियासत बि पंहिंजे पुलिस जी मदईयत में उन्हनि ते जेके ॻोठाणा आहिनि उन्हनि जे मथां हिकिड़ी FIR दाख़िल कई आहे, जेका एंटी टेररिस्ट कोर्ट में उन्हनि जेको आहे सो चालान कलम जेके हया आहिनि उहे पेश कया आहिनि ऐं इहो हिकिड़े क़िस्म जो उन ते दबाव विझण जी कोशिशि कई थी वञे त जीअं उहे ॻोठाणा पंहिंजी उन FIR सां या त हथु खणनि या जेका सुभाणे काई बि इंक्वायरी कमेटी जेका मौजूदा वक़्त में वज़ीर आला सिंध तशकील ॾिनी आहे उन में बि या त उन्हनि ते प्रेशराइज़ कयो वञे त जीअं हू कंहिंखे बि उन मुलविस न ॼाणाइनि की हिसाइजे त हू चुप करे वञनि। त इन क़िस्म सां हू 4 नौजवाननि जा क़त्ल खून जेके आहिनि उहे लोड़णु चाहिनि था। ऐं सम्झां थो सिंध जे सान्या खे हींअर माई जिंदो खां वधीक मज़बूत किरदारु अदा करणो पवंदो। हू माई जिंदो पंहिंजे हिकिड़े सिर्फ़ु घर जे औलाद जे लाइ पंहिंजो सॼो वरी अञा वधीक कुर्बानियूं ॾिनियूं धीअनि जूं, तंहिंखां पोइ वञी मेजर अरशद खे फांसी आई या हू कैफ़र किरदार ताईं पहुतो। हिते हाणे सिंध मुंहिंजे ख़्याल में अॼु जे दौर में एतिरी बासम आहे, शऊर रखे थी ऐं सोशल मीडिया ऐं ॿिया जेके इदारा आहिनि उहे एतिरा सगारा आहिनि जो उहो पंहिंजो आवाज़ यकमुश्त थी करे रियासत ताईं हिन वक़्त जे हुकुमराननि ताईं उन्हनि ताईं पहुचाइनि खे ॿुधाइनि त ईअं नाहक कंहिंजा बि खून सिंध में हाणे लुड़ी न सघंदा ऐं इहे सिंध जा जेके नौजवान आहिनि उहे कंहिं घर जा माड़ी जलबाणी जा कोन्हनि पर सॼी सिंध जा नौजवान आहिनि जेके बेगुनाह ऐं हथे ख़ाली हुया। त मुंहिंजे ख़्याल में हींअर सिंध जे सान्या ऐं शऊर ऐं सियासी क़ौमी सोच रखंदड़ धुरिन जेको फ़ैसिलो कयो आहे त हू उन FIR जे ख़िलाफ़ बे पिटीशन में वेंदा त उहो बि बहितर अमल थींदो ऐं सरकारी जेका FIR दाख़िल थी आहे उन सां हिकिड़ो इहो फ़ाइदो आउं सम्झां थो थी वियो त जेके नाला हू ज़ाहिर न कना ऐं शायदि जेके इंक्वायरी कमेटी जी आॾो बि पेश न थी सघंदा त हाणे घटि में घटि जेकॾहिं केर बि पिटीशन दाख़िल कंदो त उन पिटीशन में उहे सभई नाला शामिल करे सघजनि था जेके ख़ुदि सरकार पंहिंजी FIR में ॼाणाया आहिनि, जंहिंमें DSR रेंजर्स, इंस्पेक्टर रेंजर्स ऐं 3 थाणनि जा पुलिस जा SHOs, लेडीज़ पुलिस जी उहे जेके बि आहिनि त इहो हिकिड़ो अमल मुंहिंजे ख़्याल में ख़ुदि रियासत खे हाणे सोचणो पवंदो त हू पाण जेको प्रेशर डेवलप करणु पिया चाहिनि ॻोठाणनि ते उहो उन्हनि ते प्रेशर डेवलप कंदा या उल्टो उन्हनि पाण इहे जेके हाणे नाला ज़ाहिर कया आहिनि त उन्हनि जे मथां उहे FIR जेकॾहिं सुभाणे कोर्ट आर्डर करे थी दाख़िल करण जी त उहे FIR दाख़िल कंदा। जी सभी भट्टी साहब, इहो को पहिरें दफ़ा न थियो आहे। सिंध जी तारीख़ अहिड़नि क़त्लनि या अदालत खां मथां क़त्लनि जे हवाले सां भरी पई आहे। एहतजाज टीजो थी गुज़रियो, एहतजाज बि थियो ऐं भरपूर तहरीक हलाइण जो ऐलान बि थियो, पिटीशन दाख़िल करण जो फ़ैसिलो बि कयो वियो आहे। पर तव्हां सम्झो था त ज़ाहिर आहे हिकिड़ी कानूनी वेड़ बि विड़णी पवंदी ऐं सिंध जे शऊर खे गॾिजी हिकिड़ी भरपूर, जीअं तव्हां पॉइंट आउट कयो त गॾिजी हिकिड़ी भरपूर क़िस्म जी तहरीक हलाई वेंदी, न त इन तरह जा जेके क़त्ल आहिनि, जेके अदालत खां मथां क़त्ल आहिनि, इहे फबजी वेंदा। बिल्कुलु सभिनि हिन वक़्तु गॾिजी सभिनी खे इन शइ जे लाइ विढ़णो पवंदो, न त तव्हांखे माज़ी में यादि हूंदो त MRD जूं 83 ऐं 86 जूं तहरीकूं हुजनि, हुन में सॼी सिंध में लाखाट, खैरपुर नाथन शाह, सकरंड, दादू, सॼी सिंध में मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके बि माण्हू मारिया विया, शहीद कया विया, उन्हनि जी कंहिं बि का FIR कोन कटी। टोड़ी फाटक जो वाक़ियो थियो, टोड़ी फाटक जे शहीदनि जी का FIR कोन थी, उहे सभु जेके आहिनि से क़त्ल उन्हनि खे ईअं फबी विया। ऐं हींअर जेको ही मामिलो थियो आहे उन में जेकॾहिं इहो ॿधी रही ऐं सिंध जे माण्हुनि, सिंध जो शऊर जेको आहे गॾिजी इन जे ख़िलाफ़ एहतजाजी तहरीक हलाईंदो, मोमेंटम डेवलप कंदो त यकीनी तौर ते उहा FIR जेका हींअर पहिरियों दफ़ो रियासत जे मथां एॾी FIR दाख़िल थी आहे जंहिंमें भले चाहे खणी उन्हनि कंहिंजा नाला न बि ॾिना हुजनि, पर हाणे जॾहिं पाण उहो सरकार नाला ॾिना आहिनि त ईअं सम्झो त इन्हनि ॿिन्ही FIRनि खे गॾु करे जेकॾहिं पढ़िजे त हाणे इहा FIR इन्हनि सभिनी ते सम्झो त दाख़िल थियण जहिड़ी थी वई आहे जो कोर्ट में
कॾहिं बि जहिड़े वक़्तु बि इहो चालान पेश थींदो त उन सां गॾोगॾु जेके ॿई उहे FIR वेंदियूं त उहे नाला बि ख़ुदि हुन में अची वेंदा। ऐं हाणे मुंहिंजे ख़्याल में इन शइ खां पोइ जेकॾहिं इन जे लाइ ॾाढो रुकावट पैदा कई वई त अॻिते आईंदे जे लाइ तॾहिं सिंध जे अंदरि अहिड़ो कॾहिं बि को वाक़ियो पेश न अची सघंदो, तॾहिं ई उन्हनि खे रोके सघिबो। नाइंसाफ़ीअ खे रोकण जे लाइ सिंध जेकॾहिं आवाज़ पंहिंजो बुलंद कंदी त तॾहिं ईंदड़ वक़्त में अहिड़नि वाक़ियनि खां पाण खे बचाए सघिबो। जी मैं वॾी महिरबानी भट्टी साहब, तव्हां पंहिंजो मौक़ो ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सीनियर सियासी तर्जुमेगार ॾेवराम भट्टी साहब सां गॾो जंहिं माई जिंदो जी जदोजहद जे हवाले सां ॿुधायो त सिंध में इन तरह जी हिकिड़ी वॾी जदोजहद, वॾी तहरीक, अहिड़ा जेके अदालत खां मथां क़तल थियनि था, जंहिंमें बेगुनाह माण्हुनि खे मारियो वञे थो, उन्हनि जे ख़िलाफ़ शुरू करण जी ज़रूरत आहे। ऐं जॾहिं त इन 4 जेके ॻोठाणा मारिजी विया, जंहिंजे मथां सिधियूं गोलियूं हलाई वयूं, ऐं बदक़िस्मती सां बदनसीबी आहे जो उन्हनि जे मथां ई जेका आहे सा दहशतगर्दी एक्ट तहत FIR बि दाख़िल कई वई आहे, केस बि उन्हनि जे मथां दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त सियासी समाजी धुरियुनि पारां 3 ते इहो ऐलान कयो वियो त उन्हनि जे ख़िलाफ़ न रुगो इन मामले जे ख़िलाफ़ न रुगो पिटीशन दाख़िल कई वेंदी, बल्कि हिकिड़ी भरपूर क़िस्म जी तहरीक पिणु हलाई वेंदी। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिणु ते पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।